ए काका, ए काकी, ए भैया, ए भाभी, सबके प्रणाम करतानी। अब की बार हमनी के मोहम्मदपुर पंचायत से उमेश कुमार के मुखिया बनावे के बा और सुमन कुमारी के जितावे के बा। बारे सुयोग कर मठ पर तयासी, उमेश कुमार हमें बड़ा विश्वासी। बड़ा विश्वासी हो, बड़ा विश्वासी। बारे सुयोग कर मठ पर तयासी, उमेश कुमार हमें बड़ा विश्वासी। सबका सही है बतावे के बाहो, सबका से बतिया बतावे के बाहो। घरे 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 चारा चलावे के बाहो। उमेश भाई के मुखिया बनावे के बाहो। घरे घरे चारा चलावे के बाहो। सुमन कुमारी के जितावे के बाहो। ना भूले के बा, ना भुलाए के बा, ना भूले के बा, ना भुलाए के बा। सब केहू से यह बतावे के बा कि अब की बार उमेश कुमार के मुखिया बनावे के बा और सुमन कुमारी के जितावे के बा। एक ही बारी मौका दी है रिक्वेस्ट बा, भैया उमेश खानी केहू नहीं बेस्ट बा। केहू नहीं बेस्ट बा हो, केहू नहीं बेस्ट बा। एक ही बारी मौका दी है रिक्वेस्ट बा, भैया उमेश खानी केहू नहीं बेस्ट बा। मोहम्मदपुर के भगिया जगावे के बाहो, मोहम्मदपुर के भगिया जगावे के बाहो। घरे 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 चारा चलावे के बाहो। उमेश भाई के मुखिया बनावे के बाहो। घरे घरे चारा चलावे के बाहो। सुमन कुमारी के जितावे के बाहो। शिक्षित बारे औरी हवे ईमानदार हो, इनका तो चाहिए बस रउए सभी के प्यारे हो। रउआ सबके प्यार हो, रउआ सबके प्यार हो। बड़े शिक्षित औरी हवे ईमानदार हो, इनका तो चाहिए बस रउए सभी के प्यारे हो। जीती वाला माला पहिरावे के बाहो, जीती वाला माला पहिरावे के बाहो। घरे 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 चारा चलावे के बाहो। उमेश भाई के मुखिया बनावे के बाहो। घरे घरे चारा चलावे के बाहो। सुमन कुमारी के जितावे के बाहो।